ए पापा हम पैसा द खिचड़ी में लागिल बा सर एक चार चक्का किने में गाड़ी। अरे क्या करब बेटा एकहू सवारी नहीं खन मिलत कि हम कुछ खर्चा बर्चा चलाई तू लोग के खर्चा चलाई कि हम पैसा दी बताओ जा लॉकडाउन लाग जैसे बेटा क्या करब सबूर कर तारा कि मेला घूमे के जरूर पैसा हम उपाय करम घबरा मत कमाई न तो तारा के देम बढ़िया अच्छा गाड़ी किनम तारा के 3 चक्का पहिया वाला गाड़ी जा बेटा जा ठीक ना हमारा अच्छा बेटा हो जा बाबा हो जाता ना सब कुछ होइयो हमार बेटा पीछे लागो रहता ई बताओ कि एगो बबुआ के समझा के गोइनी ह भेजनी ह आ तू हो एगो बड़ा बेटा हवा हमार आ कहत रह कि पापा पैसा तो कहां से दी पैसा रे भैया मां के बाल में के बारह वालो पैसा दे अरे खाली पैसे के लागो तो सब पीछे हमरा जा तोरो के किन्ने गाड़ी बांध के चले वाली देखने वाली एगो फ्लाई देखने चलो जा जा इधर वाली